थोड़ा सा वक्त दीजिए। रानी जी आई, हमारे विजय मास्टर साहब के आदेश बाबू है गीत के, और एक दो आदमी और बा। वैसे तो होली सुनावे कर हल बाकी है गीत के बाद कुछ गीत बढ़ाओ जाए। सही वो है गीत बा लड़की की शादी भइल बा। शादी भइला से बड़ा खुश बाड़ी। मन के बाद अब रानी जी बताइए। बोल कहाँ बड़ू है सखी? क्यों सखी आई रहने? अब हो ए हमार सखी का हो बुझा था कि तू ही सुते जाइबू सुहाग रात को। कह तो सुतलू तो हम ना सुतब। ये जीरा फल अच्छा ए सखी सुना ना, का हो तू तो बड़का एक्सपीरियंस वाली बाड़ू। तहर शादी के 5 साल हो गइल बा। आ देखा हमार नया नया शादी भइल बा। अच्छा बेटा हम बेटा लागत नहीं मनो ना दो चार गो लइको बड़ा सही कर। अच्छा ए सखी बोलो सखा तहरा एक्सपीरियंस बाकी तू अपना राजा जी संगे केंगा केंगा बतियावे केंगा केंगा कैसे कैसे करे। हां ए सखी बोलो तनी हमरो के सिखावा ना कह कि हम राजा जी संगे जब सुहाग रात के स्टेज पर बैठे हां तो वहां से हम केंगा केंगा बात करे। अच्छा आ केंगा केंगा आगे का शुरुआत करे तू ही बता। पहले करुआ तेल ले ली हो आ ओकरा बाद आधा घंटा पहले एक गिलास दूध राजा जी के पिया दियो हल्दी गुड़ मिला के। हां जी औरी कुछ नहीं केनु करे के टीका का नहीं केनु चढ़ावे। ओकरा बाद दूगो कलेब हम 625 खिया दियो। रसगुल्ला रसगुल्ला ना खियाए ना उजार का मत खिए हो कलिका खिया दियो। ओकरा बच्ची के ना दी ऐसा कहता राजा जी के आँव पड़ल बा। हम तो सोचे रहनी राजा जी खातिर 2 गो गोल का रसगुल्ला लेके जाए। अच्छा आ एगो लमका गुलाब जामुन लेके जाए। अच्छा गुलाब जामुन ना खाया सर्दी आई बढ़ता है राजा जी। पोटा फेंकता है मेहरारू को हकारी नो का कहतारी फटाफट भइल तो हमारा प्रोग्राम सफल हो गया। क्या करो पैसा अब गाना गावे के फेरा में रहे गीत सुनल हो। तू लोग कम से कम टाइट रहो आ तू लोग अच्छा बाड़ो। जे गबड़ौले बाबू जाने आदम बाबा पूजा समिति के रही कला से आशीर्वाद मिलल। क्या बात मेहरारू को हतिया जे गीत सुनले होई ताली बजाई फरमाइश बा। आज हो पहिला मिलना मिलल सजनी के सजना हमारी अनियत गुलाब नियन खिलल बा बदना सुनी सुनी भगवान जन बिहान हो के भी सुनी सुनी भगवान जन बिहान हो के भी। आए है आँख वाली आज राजा जी के कोरल में जवान हो के भी। आज राजा जी के कोरल में जवान हो आज हो पहिला मिलना मिलल सजनी के सजना
आपको अच्छा लगता है? मार्ट से बैठ जाइए। मेरा ये सबसे फेवरेट सॉन्ग है क्योंकि छपरा, सिवान, गोपालगंज ये तीनों क्षेत्र में इस गाने के बजाय मैंने कभी परफॉर्मेंस शुरू ही नहीं किया है। जब हमारे गाना से शुरुआत होला लोग के ये डिमांड होला कि रानी जी एक बार वो वाला गाना, हम वो गाना के सबसे अपन लकी सॉन्ग मानिला। और रउआ से हमार ए जिला में पहला भेंट बा, तो हमरा बुझाता कि रउआ लोग सब लोग हमार वीडियो देख ले बानी यहाँ के गाना पर। आज उहे गाना लाइव में बजता। अच्छा आप जब चाहब तब भेंट हो, चिंता मत करो। मजा आवता कि ना? साचो अति सुंदर एकदम यही ना शोर मचावत रही लो, गर्दा उड़ावत रही लो। यहाँ गोलू राजा बड़े जमाने आइबे करी। सही बात। लड़की को हते हैं रानी जी। ए रानी जी क्या बात है। राजा जी के ओठ जो पूसोती भूख भूख मरी हमारा दिलवा के बोली। भूख भूख मरी हमारा दिलवा के बोली। हमारे के 5,000 देबो तो 10,000 कमेबो काल। सही काल विश्वास है के तो देख देखो देख देखो भाई भाई क्या बात है। रात भर लखन के दरिया में रात भर लखन के दरिया में नहर हो खेती। आज राजा जी के छोड़वे जवान हो खेती। क्या बात है भिखारी